कदमड़ा हम तुम्हारे साथ है। महबूबा जी कदमड़ा हम तुम्हारे साथ है। माइक माइक इनका साइड मैंने माइक शेरा शेरा देखो देखो कौन है शेरा शेरा। एक मिनट एक मिनट एक मिनट खामोश एक मिनट खामोश जिंदाबाद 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 کوشر گوس مان مے سا ہور مے سا کر شکست تسلیم مگر شکست تسلیم کریں کی یوتان انسان زندہ چھو تمس جدوجہد کریں آواز دو